जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के हमर नए ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। चल संगवारी हो, शुरुआत करथन नए आज ब्लॉग के। तो संगवारी हो, आज के संगवारी हो नवटप्पा सिरा गे हे। और संगवारी हो, फिर भी बहुत ज्यादा गर्मी संगवारी हो। और हमर कोती के पंखा तो ए दे चलत नहीं है, एकदम ढुकुर ढुकुर चलत है। संगवारी हो, ढुकुर ढुकुर। हम ना एकदम पास में बैठे संगवारी हो, ताकि ये मोर चेहरा में परत है, बाल उड़त है, उड़त है, ये दे। आरुषि, तोला गर्मी लागत है, आरुषि? तो संगवारी हो, एकदम ना पास में बैठे हैं, दूर में एक भी और यहाँ संगवारी हो, कुछ नहीं रहा, जाबे नहीं करे कहीं, बहुत ज्यादा गर्मी, पूरा पानी पानी है एकदम। तो संगवारी हो, मैं बैठी हूँ ये तरफ पंखा के पास में, अउ अभी संगवारी हो का काम करत हूँ। तो संगवारी हो, ये दे, मैं हा दाल ला निमारत हँव संगवारी हो, सुबह करना संगवारी हो, एला मैं हा दरे लेगे रहेंव दीदी मन घर। तो संगवारी हो, दर के लाए हँव दार, अउ दरे संगवारी हो, फिर भी कंप्लीट नहीं होए हे ये दे। तो संगवारी हो, एक भी नहीं होए कंप्लीट, आधा दराए संगवारी हो, आधा नहीं दराए हे। तो संगवारी हो, मैं अउ दूसरा दरे नहीं गेंव दोबारा, काबर ना संगवारी हो, अउ ज्यादा दरहा ना संगवारी हो, एकदम मुश्किल हो जी, ओकर सेती ना संगवारी हो, मैं नहीं गेंव दरे ला। अउ ये देखाथँव आप मन ला, ये एकदम संगवारी हो, ये राहेर के मात्रा ज्यादा है संगवारी हो, अउ दाल के मात्रा कम है। ये दाल ला संगवारी हो, एकदम ज्यादा ना दराए नहीं है, अउ ना आधा दराए, आधा नहीं दराए संगवारी हो। अउ मैं एला लेके ना निमेरत हँव, काबर ना संगवारी हो, टीना म बनाबे ना संगवारी हो, तो दाल सदा फोकरा सदा मस्त मीठा बन जाथे। अउ कुकर म बनाबे ना संगवारी हो, तो सीटी म जाके फंस जाथे। ओकर वजह से संगवारी हो, मैं एला निमारे ल बैठे हँव। अउ संगवारी हो, अभी ना काबर बरसात लगने वाला है संगवारी हो। ये देख मोर बेटा बाय कहिके जात संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, दोनों भाई बहिनी उमन भाग गे खेले बर। अब संगवारी हो, कै बज गे? 4 बज के 20 मिनट हो गे संगवारी हो। तो उमन निकल गे, काबर ना शायद बादर आ गे संगवारी हो। मैं तो नहीं निकले हँव बाहर में, अभी ना रूम अंदर बैठे हँव। अउ एला निमारत हँव संगवारी हो, निमार ला है ना संगवारी हो। ये दे, कहाँ फेर आगे? जावा जी खेल हा। कहाँ गे रहे आरुष? कहाँ गे रहे? हाँ, संगवारी हो, ए तरफ फिर आगे खिलौना लेके लाए, कांच ला चुन्नी ना। कांटा कर गे जी। बाजार हमर ले बहुत दूरिहा में संगवारी हो, तेकर बाद हम मार्केट धूप में नहीं जा सकन और दूरी पर से बहुत, है ना, ऐसे में का है, जाते हैं तो केकरी, खीरा, वाटरमेलन वगैरह धर के लाते हैं। और धूप में जाए के मनो नहीं करे, रोडो खराब है हमर कोती के, और लाइनो जीरो है, सब कोती झंझट है। आवे? का करबे संगवारी, गांव के स्तर ला, गांव के स्थिति ला गांव के आदमी जानी संगवारी हो, है ना? बिल्कुल, बिल्कुल। लाइन हावे लुक बरोबर, पंखा दे ढुलत नहीं है। संगवारी हो, ए तरफ के ना हमर कोती रोड ला ना बहुत ज्यादा एकदम ना हाईवा जला संगवारी हो, आगे तरफ गांव बनत का रोड ना। अब रोड बनही अब। हाँ, तो आगे तरफ संगवारी हो बनत हे, तो हमर पीछे तरफ के रोड ला पूरा खक्खल बक्खल कर दे संगवारी हो। कभी जाबे आबे ना संगवारी हो, गिर जाए, तइसे एकदम ना गरगल गिट्टी जाए, गिट्टी जाए तो साइज लगथे। गिट्टी ना पूरा डाले ना संगवारी हो, एक तीर रोकथे ना, आगे जाके रबकथे संगवारी हो। अब बरसात लगने वाला है संगवारी हो, डबरा खोज के भी भर दी एक ये दे। अब स्कूल जाए में ले जाए में लइका मन ला थोड़ा सा सावधानी से लेगे ल पड़थे, काबर रोड खराब है, डबरा डिलवा है तो। अउ ए दे दे मोर बेटी बेटा मन ए दे अपन गर्मी में अपन घर म हन संगवारी हो सबो झन। तो संगवारी हो बने रहो कंटिन्यू हमर ब्लॉग वीडियो में। एते कन दार ला का करबे हो? अरे आगे बरसात लगी भैया, तेकर सेती देखे ना बरसात में झरी झक्कड़ के मारे दार में सिता जथे। झरी झक्कड़ करा बरसात संगवारी हो, एमा का दार ना सिता जथे, तेकर सेती ना दरावे ना भुंजावे, तेकर सेती 12 महीने बर धर ले रहिथे धर के दे। 12 महीना नहीं, पूरा 2 महीना जाही। 2 महीना जाही। हाँ, हाँ। अभी तक के काय देख पहले पुरानी चाहिए। ये दे थोकन दरे संगवारी हो, ज्यादा कहीं दरे हो, आधा टस ल हे, अउ ये देख ना कतना सारा कहत हे ये दे। ये संगवारी कैसे दिखत मोर दार ह? आधा टस ल दरे हो, कतना सारा के लबारी झूठा बोलत हे, झूठ बोलत हे। तो ये करिया करिया काबर नहीं मारत हे? अरे कुकर में फंस जाथे गा, सीटी बजाए नहीं ऐसे में। नहीं मारे परत, ऐसे में जिसने तो रांध देते हैं, टीना बनाते ना खाना तो संगवारी हो, ऐसे रांध देते हैं, फोकला समेत खात रहिथे, काला काला नहीं संगवारी। कर वैसे। तो काहे गैस ल बचाना रहिथे संगवारी हो, एकर सेती। तो कुकर के इस्तेमाल करथस, नहीं हो? हाँ, चूल्हा में रांधत तो हमका अपन उहाँ रहा तो, हाँ, तो इहाँ आए तो। हाँ, ए मोर बेटी, ये दे। कई झन किथे कुकर के दार ह मिठावे नहीं, कुकर के चूरे ह किथे, अउ गैस के चूरे भात नहीं मिठावे किथे संगवारी हो, ग्रामीण क्षेत्र म वइसने किथे, है ना, छेना लकड़ी के भात ल किबे, अउ टीना के दार ल किबे, अइसे किथे त संगवारी हो, काय जइसन स्थिति, अउ तइसन गुजारा करे ल पड़थे। अब सरकार ह कहत हे पर्यावरण बचाओ, है ना, धुआं रहित चूल्हा अपनाओ, अइसे कहिके, त हमन ला मिले हवय गैस चूल्हा, मोर बड़े अम्मा ला ओखरे ले यूज करथन। संगवारी हो, हमन ना गैस बर फार्म भरे संगवारी हो, कतना दिन हो गे, गैस आबे नहीं कर संगवारी हो। एक बार आचार संहिता लग गे, तेकर सेती संगवारी। नहीं, फोन लगा रही से एक दिन अंगूठा चपके ल गए संगवारी हो। अंगूठा उंगूठा सब लग गे। नहीं पूछे संगवारी हो, फिर भी ले रहा ना, एक फिर फोन लगा बताओ, फिर फोन लगा बताओ संगवारी हो, आज तक मैं बस देखा संगवारी हो, 2 महीना हो गए, आज तक फोन के वेट कर संगवारी हो, कहाँ फोन आवत हे, वो गैस बर फार्म भरे संगवारी हो, कहाँ वो गैस मिलत हे, तो गैस वाले फार्म भरे नंबर नहीं आते। आही, आही किथे संगवारी हो, पर कब आही का पता रहता, जो बैठियन गैस महाराज के। वही गैस महाराज के, अब का करबे, हम मन प्रधानमंत्री कहि दे हवे, उज्ज्वला योजना अपनाओ कहिके, हम मन उज्ज्वला योजना के तहत फार्म भरे हन, अब का करबे, उज्ज्वला योजना के तहत फार्म ह पास हो जही ना, तेकर बाद आही हमर गैस, गे रहेन गैस एजेंसी म। गाँव ना हाका परी संगवारी हो, तो ना मोर चाचा हा फोन में बोलिस कि आ जावा, गैस के फार्म भरावत हे, इसी की संगवारी हो, तो गए ना, तो अम्मा के भर तो नंबर जुड़िस का ना गा? हाँ। हाँ, ओकरे मोर बड़े अम्मा के नंबर जुड़िस हे गैस म। जोड़िस हे, अउ ना हमर कोती ना नंबर नहीं जोड़िस संगवारी हो, हमर ला बोल दिस हे कि तुहर लगे जी आज ही गैस, चिंता मत करो, इसे के संगवारी हो, कहाँ गैस आवत हे भाई, दे दादा, नहीं जान कुछ। का करते जा रहो से? ए, अपन लइका गुड्डा, हाँ, गुड्डा ल खेलावत हे, का करबे संगवारी हो, गुड्डा खेलावत हे मोला। नोनी हा गर्मी में पसनिया गे हे। नवटप्पा भाग गे संगवारी हो, आज आखिरी दिन हे नवटप्पा के दे। अब ठंडा ठंडा हवा चली तो थोड़ा से आने लगी संगवारी हो। कूलर के तीर ले टरे के मन नहीं चला, ये देख ना, कूलर के तीर में बैठ के नहीं मारत हे, छांटत नहीं मारत हे। पूरा पिचका के, पिचका। काला काला दार खाना पसंद हे संगवारी हो, कतको झन मन दार हे, दार दोनों टाइम दार का हे, दोनों टाइम सब्जी पसंद करथे, दार खाना पसंद नहीं करे। अब हमन ला तो एक दिन दार नहीं मिली तो संगवारी हो, सुरा डरथन, अब शुद्ध राहेर, जो राहेर के दार हे। तो अभी हर का हे, हरा सब्जी लाथन, तेनो सुखा जाथे गर्मी में, रहे नहीं, तो ये सूखा सब्जी मन टिकथे, नहीं हो? हाँ। हवय संगवारी हो फ्रिज, मगर हमर घर ना फ्रिज हे संगवारी हो, तेन फ्रिज में हमर सासू माँ मन रखे संगवारी हो, इहाँ ये कुछ नहीं, खाली डब्बा हे संगवारी हो। तो हमन ना संगवारी हो, सब्जी लाथन संगवारी हो, तो एक दिन ले दो दिन टिकय नहीं, सूख जाथे। संगवारी हो, सुबह कन भी बनाए हवं मैं, हाँ, हरा में का बनाए हवं, बरबट्टी सब्जी बनाए संगवारी हो। और बारीक बरबट्टी। हाँ, बारीक कहाँ लाए? खैरी ले। हाँ, तो संगवारी हो, ये दूसर गाँव गइस ना, हाँ, श्री राम भाई घर गे रहे हो, नींबू बर तो ला रहे हो। बरबट्टी अउ नींबू लाए का ना? अउ जाम के दिन ह तो अभी आ नहीं संगवारी हो, जाम हरियर हरियर हरियर। आही भी संगवारी हो। आषाढ़ में पकी तो फिर। हम अपना मतलब ब्लॉग में दिखाबो संगवारी हो, जाम, तो जाम लाए संगवारी हो, बरसात में अभी ना पके, आधा खा खा गिरा दिस का ना? हाँ, सुआ मन। तो वो चूहा मन, का कहथे सुआ? सुआ, चूहा नहीं हो। गिलहरी चूहा मन ना, बाग बगीचा के फल ला पहले वही मन आनंद लेथे संगवारी हो, फिर हमन आनंद पाथन, है ना? एकर वजह से ये सुआ के हे तो चूहा समझ डरिस हे। हाँ, तो ना संगवारी हो, तो अभी ना बनाए सब्जी, सुबह का संगवारी हो बनाए सब्जी, हाँ। बर्तन उर्तन बनाए संगवारी हो, मैं ना संगवारी हो, 5 बजे ना तो जाहूँ बर्तन मांजे ला। भारी धूप हे संगवारी हो अभी, हाँ। के वजह से संगवारी हो, मैं जाए नहीं सका मांजे धोए ला, है ना? अब अभी तो फिलहाल भी डाले नहीं मेरा तो नहीं। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू।